सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। समृद्धि यात्रा के तहत सारण के भेटायल 538 करोड़ के योजना के सौगात। 26 जनवरी के कर्तव्य पथ पर देखल जाए भैरव कमांडो के साथे स्वदेशी तकनीक। बीपीएससी इंटरव्यू में अब अभ्यर्थी अपन लॉटरी के हिसाब से चुनतन बोर्ड। राज्य में अब बनावल जाए प्लास्टिक के नाव। स्वामी अब विमुक्ता केश्वरानंद पर लगावल गेल प्रतिबंध। पूर्णिया से पहिल बेर 2 टन मखाना समुद्री मार्ग से दुबई भेजल गेल। बक्सर के तंग डोम गली से शीतल और विकास जे दोनों अपने में भाई बहन हत 9 दिन से हत लापता, अबले पुलिस न गेल है। ईरान अमेरिका के दिलक धमकी, तब अमेरिकी राष्ट्रपति ट्रंप कहलन ईरान के नक्शा से नामो निशान मिटा दें। लोकायन 26 के तहत 13 देश के यात्रा करत आईएनएस सुदर्शनी। सुनीता विलियम्स नासा से आखिरकार हो गलन रिटायर। गया के दिया सिंह बेंगलुरु में जूनियर मिस इंडिया में बेस्ट गाउन अवार्ड जीतलन है। बौद्ध महोत्सव बोध गया में आज से। थाई के महारानी चाउ ओखनु फ्राई सिनेनाथा बिलासा कल्याणी महाबोधि मंदिर में कैलन पूजा अर्चना। बोकारो से बक्सर जाई बस शेरघाटी के हेमजापुर भी दुर्घटनाग्रस्त हो गए, वो हाईवा से टकरा गए, चालक के हो गए मौत, कैकन यात्री हो गए घायल। गया के प्लेटफॉर्म नंबर 2 और 3 पर 45 दिन लेल मेगा ब्लॉक लेल गेल है। ई 12 मार्च तक लागू रहत। बोध गया से ढुंगेश्वरी तक ज्ञान यात्रा के शुरुआत कैल गेल। और कुछ खेल के समाचार। पहिल का T20 में भारत न्यूजीलैंड के हरा दिलक। वनडे रैंकिंग में अब डेरिल मिचेन शीर्ष पर, पहले कोहली शीर्ष पर हलन, सानिया नेहवाल लेलन संन्यास। रणजी ट्रॉफी के दोसर का चरण में भारत के कैकन शीर्ष खिलाड़ी ले सकहत भाग। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।